पुंछ दे नंगाली साहब ग्रां च दोरंगली नदी च डुब्बे दे 15 ब'रें दे नजाकत हुसैन दी लाश लब्भी गेई ऐ। नजाकत हुसैन कल अपने द'ऊं दोस्तें कन्नै न्हांदे मौके नदी दी डबर च डुब्बी गेआ हा। कल कीती गेदी तपाश दा कोई नतीजा नेहा निकलेआ। अज्ज ग्रां दे नौजवानें परतियै तलाश कीती ते ओह्दी लोथ बरामद करियै घरै आह्लें गी सौंपी ओड़ी। चेता र'वै, कल पुलिस, एनडीआरएफ, फायर ब्रिगेड आह्लें बी लोथ दी तपाश कीती ही, लेकिन कामयाबी नेईं थ्होई। लोकें इस कोला पैह्ले प्रशासन खलाफ मुजाहरा बी कीता हा। पानी दिखा, रुका हुआ था। हमने पहले खुद को महफूज पाया कि हम यहाँ अंदर जा सकते हैं। हम अंदर गए, मेरे साथ मुख्तार भाई थे, रफीक भाई थे, हम चार पांच लड़के थे। हमने वहाँ पे पानी में सर्च किया, हमें अंदर बंदा मिला और आखिरकार हमने अब मकसद में कामयाब हुए, हमने डेड बॉडी को बाहर निकाला। तो इतला मिलते ही हमने सारे अपनी फोर्सेज, पुलिस को एक्टिवेट किया, एसडीआरएफ को एक्टिवेट किया और सिविलियन काफ़ी यहाँ जमा हो चुके थे। हम लोग सारे इफर्ट करके, सिविलियंस जो है, उन्होंने काफ़ी मदद की और बहरहाल फाइनली बॉडी को जो है रिट्रीव करके उनके वारिसीन को लीगल खौड़ बाजार दे दुकानदार खुशहाल चंद ते उंदी हट्टी उप्पर कम्म करने आह्ले दो जने 26 जून गी खौड़ पुलिस थाने आए ते एसएचओ केपी सिंह होरें गी इक बैग सौंपेआ। बैग च जरूरी डाक्यूमेंट, कार्ड ते 50,000 रपेऽ दी नकदी ही। एह् बैग उ'नेंगी खौड़ बाजार च लब्भा हा। एसएचओ होरें कोशश कीती ते बैग दे वारस दा पता कड्ढेआ। पंजतूत पलांह आह्ले दे फौजी जवान सतीश कुमार ने थाने आइयै दस्सेआ जे 26 जून गी मेन बाजार खौड़ च बस ने उंदे पिता बाबू राम गी टक्कर मारी ते ओह् जख्मी होई गे। पुलिस उ'नेंगी अस्पताल लेई गेई ते एफआईआर दर्ज कीती। बैग च नकदी दे अलावा त्रै एफडियां, canteen smart card, ex serviceman card, आधार कार्ड, पैन कार्ड बगैरा हे। आइडेंटिफिकेशन दे बाद पुलिस ने बैग सतीश कुमार गी सौंपेआ। खौड़ बाजार दे प्रधान ते पंजतूत दे सरपंच ते होर लोकें खुशहाल चंद ते उंदे वर्करें दी ईमानदारी दी सराहना कीती ऐ। बाकी बैंक की पासबुक वगैरह थी। मैं खौड़ ब्लॉक के ये जो दो ईमानदार आदमी का एक बेमिसाल काम किया है, इसके लिए मैं खौड़ ब्लॉक को, सबको thanks बोलना चाहता हूँ और एसएचओ साहब को भी बहुत बहुत धन्यवाद। अपनियां एफडियां ओह् मिलियां खौड़ दे बिच। उत्थै इक बाबे दा एक्सीडेंट होएआ और असें शामीं उत्थै आनियै एसएचओ साहब गी कुछ समान रातीं दित्ता। उ'नेंगी असें मुड़ियै बलाइयै ओह् जिं'दा समान हा उ'नेंगी बापस करी दित्ता। आम ऐसे अबंधन चीज़ कोई पड़ी है, अकेले कोई चीज़ पड़ी है, पहला नंबर तो वो उठाए ही नहीं। अगर उठा दे तो सीधा पुलिस को बताए, क्योंकि वो कोई दूसरी चीज़ भी हो सकती है। लेकिन अगर ऐसे पैसे के मामले में तो मैं मैसेज क्या दे सकता हूँ, इतना ही कह सकता हूँ कि ईमानदारी हर इंसान को करनी चाहिए। और क्योंकि जिसका गिरा, जरूरी नहीं कि कोई अमीर इंसान ही हो, कोई गरीब भी हो सकता है, किसी का भी गिर सकता है। तो हर एक बंदे को ईमानदारी की राह पर चलना चाहिए। केंद्र दी Ministry of Social Justice and Empowerment आसेआ राश्ट्री वायोश्री योजना तैह्त उधमपुर च बुजुर्ग दिव्यांगें गी एलिम्को कानपुर दे सैह्योग कन्नै हियरिंग एड, व्हील चेयर्स, ऐनकां ते दूआ साजो समान बंडेआ गेआ। इसदा लाह् 250 लोकें गी पुजाया गेआ। साढ़ा पंचैरी एरिया बड़ी दूर ऐ, लाटी ऐ। कोशिश करगे कि अस उत्थै बी इक कैंप लागे, की के एह् जेह्ड़े लोक नेईं औङन, उ'नें लोकें गी अस उत्थै पंचायत च जां इक क्लस्टर बनाइयै ब्लाक च इक कैंप लागे। अस उ'नेंगी एह् जेह्ड़े अप्लायंस जेह्ड़े लोक नेईं पुज्जी सके, उ'नें लोकें गी अस पूरा पीआरआई दे सैह्योग कन्नै अस कोशिश करगे कि उ'नें लोकें गी एह् अप्लायंस। अखनूर सैक्टर दे खड़ाह प्राइमरी हैल्थ सैंटर दी माड़ी हालत थमां लोक परेशान न। हैल्थ सैंटर दी बिल्डिंग दिक्ख-रिक्ख ते मरम्मत मंगदी ऐ। एम्बुलेंस गड्डी छड़ी नांऽ दी ऐ। सैंटर दी ग्राउंड च झल्ल ते झाड़ियां न। अस्पताल च कोई सुविधा उपलब्ध नेईं ऐ। दूरा दूरा दा गै साढ़े उट्ठियै इत्थै जेह्ड़े ऐ पेशेंट आंदे न, मन्नी लैओ नाथल, बल्ली, बरमाना, कला, इन्ने दूर दूर दराज तों लोक उट्ठियै आंदे न और इत्थूं नराश होइयै जंदे न। दिक्खो गै आवारा जेह्ड़े पशु न बाह्र दे, ओह् इत्थै घूमदे रौंह्दे, फिरदे रौंह्दे न अंदर, ओह्दे कन्नै बड़ी दिक्कत आंदी ऐ। पर होर इत्थै बाकी बी बहुत सारियां कमियां न। हून जेह्दे तुसें स्टाफ दे बारे च अगर दिखगे ओ तुस, स्टाफ बी इत्थै कोई प्रापर निं ऐ। च कला होई गेआ, बल्ली होई गेआ, नाथल तगर लोक जेह्ड़े इत्थूं दा गै एम्बुलेंस लेइयै जंदे न। अगर इत्थै एम्बुलेंस गै निं होग ते दूआ नंबर शाम 3 की 4 बजे दे बाद डाक्टर चली जंदे इत्थूं, ते शामीं कोई डाक्टर निं होंदा। अगर कोई छोटी मोटी गल्ल होई जंदी ऐ, निक्की मुट्टी गल्ल बी होई जंदी ऐ, ते उसी फर्स्ट एड ट्रीटमेंट। रजौरी जिले दे गौरमेंट हाई स्कूल तरियाठ च टीचरें दी कमी कारण विद्यार्थियें दी पढ़ाई उप्पर माड़ा असर पवा 'रदा ऐ। इसदे अलावा विद्यार्थियें दे बौह्ने आस्तै बी मनासब जगह नेईं ऐ, मनासब स्हूलतां बी नेईं हैन। इस मूजब विद्यार्थियें दे माता-पिता ते अभिभावकें च एजुकेशन मैह्कमे खलाफ सख्त नराजगी ऐ। स्कूल दी स्टाफ दी बड़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ। मेजर प्रॉब्लम सब तों ऐ स्कूल दी प्रॉब्लम, अपने स्टाफ दी। बिल्डिंग नेईं, थोह्ड़ी बड़ी घट्ट ऐ, बिल्डिंग बी होनी चाहिदी। बिल्डिंग दी बजह कन्नै साढ़े बच्चे जेह्ड़े बाह्र बैठदे न, मतलब कि फर्नीचर बड़ा घट्ट ऐ स्कूल दे बिच। इंफ्रास्ट्रक्चर होना चाहिदा, ओह् बी जरूरी ऐ, मस्ट ऐ। गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल तरियाठ ऐ, इत्थै इक तां टीचर कोई निं, टीचर दी जेह्ड़ी कमी ऐ, स्टाफ दी कमी ऐ। और इत्थै इक एह् कमी ऐ कि जेह्ड़ा एजुकेशन, अगर एजुकेशन दी कमी रेही सर, ते किस तरीके कन्नै जेह्ड़ा साढ़ा बच्चें दा जेह्ड़ा भविष्य ऐ, ओह् बनी सकदा? मेद निं ऐ कि साढ़ा जेह्ड़ा इस तरीके कन्नै साढ़ा सिस्टम होई सकदा।